सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। यूपीएससी 2021 के रिजल्ट घोषित कर देवल गेल। टॉप 3 में तीनों बेटी जमौलन कब्जा। उत्तर प्रदेश के श्रुति शर्मा रहलन टॉपर। बिहारी छात्र छात्रा के भी रहल जलवा, 50 से बेसी के भेटायल सफलता। राज्यसभा लेल जदयू प्रत्याशी खीरू महतो भरलन अपन नामांकन। आर सीपी सिंह पार्टी के निर्णय से न जतौलन ऐतराज। आज पटना के 25 गो परीक्षा सेंटर पर हो रहल है उच्च माध्यमिक विद्यालय में प्रधानाध्यापक नियुक्ति लेल परीक्षा, जेकरा में 15,000 शिक्षक शामिल हो रहलन है। बीजेपी सरकार के 8 बच्छर पूरा होवे पर आज शिमला में हो रहल है विशाल रैली, जेकरा प्रधानमंत्री भी करतन संबोधित। ज्ञान वापी परिसर में सर्वे के फोटो और वीडियो फुटेज लीक हो गेला, चैनल सभे एकरा चला रहलन है। राज्य में चिन्हित कैल गेलन है 300 मोस्ट वांटेड, जल्दीए ई सब पर कसल जाए शिकंजा। बेंगलुरु स्थित गांधी भवन में एगो कार्यक्रम के दौरान किसान नेता राकेश टिकैत पर फेंकल गेल करिया स्याही। पंजाबी गायक सिद्धू मूसेवाला हत्याकांड में 6 गो संदिग्ध के उत्तराखंड से गिरफ्तार कैल गेल। लालू यादव के साला साधु यादव के 3 बच्छर के कैद के सजाए भेटायल है। दिल्ली सरकार के स्वास्थ्य मंत्री सत्येंद्र जैन धन शोधन मामला में ईडी कैलक है उनका गिरफ्तार। सीवान के राजेंद्र पथ स्थित इंडियन बैंक से होयल 22 लाख रुपया के लूट, सभे लुटेरा नौजवान हलन। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। रूसी सेना अब सीबीए रोडो नेतिस्क शहर में घुसल। नेपाल विमान हादसा के सभे यात्री के मौत हो गलक है, 21 गो सब भेटा भी गलक है। चीन आइटम बम बनावे के तैयारी में जुटल है। मिस्र में 2000 बच्छर पुराना देवी के चित्र भेटायल है। इराकी सेना आईएसआई पर कैलक एयर स्ट्राइक, जेकरा में 3 गो आतंकी के है मौत के खबर। कनाडा हैंड गन पर लगातार प्रतिबंध। 2 जून के मनावल जाए जगजीवन कॉलेज के 64वां स्थापना दिवस। गया जी में आज मनावल जाए इंदौर के महारानी और विष्णुपद के उद्धारक अहिल्याबाई के 297वीं जयंती। शेरघाटी में गृहिणी सभा के भेटायल प्लास्टिक के पारदर्शी एलपीजी सिलेंडर। शराबबंदी के पुख्ता करे लेल झारखंड से आवे वाला 13 गो रास्ता पर कड़ा निगरानी रखल जाए, ई बात गया जी के डीएम डॉक्टर त्याग राजन कहलका है। मोहनपुर में सीएचसी संचालक अपने रचलक हल लूट के साजिश, 1,46,000 रुपया के साथे साजिशकर्ता के भी गिरफ्तार कैल गेल। फर्जी शिक्षक बहाली में मोहनपुर के पंचायत सेवक रामेश्वर मांझी के जेहल हो गया। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल विजेता गुजरात टाइटंस के कप्तान हार्दिक पांड्या भारतीय क्रिकेट टीम कप्तान के हथन भविष्य। एशिया कप में जे आज भारत कोरिया के हरा दिलक तब वो फाइनल में जगह बना लेता है। दिसंबर में ऑस्ट्रेलिया के मेजबानी करत भारतीय महिला क्रिकेट टीम। फ्रेंच ओपन के एगो संघर्ष मुकाबला में नाडाल जीत हासिल करके क्वार्टर फाइनल में बनौलन जगह। जहां तक मौसम के सवाल है, कल दिल्ली में तेज आंधी और पानी चलल, जेकरा से एकदम से तबाही मच गए। मानसून केरल में आ चुकल है, जहां तहां प्री मानसून के भी पानी होए। बाकी गर्मी है, गर्मी से बचते, कोरोना से बचे लेल मुंह हो नाक पर मास्क लगाते। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।